अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यिदना व सनदना व शफीअना व शाफिअना व नाफिअना व नूरना व नूर अव्वलिना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर सुदूरना नूरना व नूर रब्बिना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वज़्ज़ाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अर्ज़ आजिज़ जो अघाए कर जा बतया खुदा दीन-ए दुनिया संदी दे तू सआदत या खुदा। नफ्स छड़ियो आन घोड़े कान थी नेकी पुजे हाल हीनो आगे हाणे कर हिमायत या खुदा। तू न बख्शी केर बख्शे तो बिना डोहिन जा डोह
मेट मदनियों कर नवाज़श दे नज़ाकत या खुदा। ख्वार या बदकारा यूं उम्मती अहमद सदा, जै सदी मकबूल तुझे दर शफाअत या खुदा। मुस्तफ़ा सदके मिले मुश्किलातों माफ़ कर हिदायत तू करम साता क़यामत या खुदा। अंबिया अगल बैतन सब सहाबन वास्ते, ऐ मुगाबे कुल कामिल बाविलायत या खुदा। हम नशीनी औलिया जी कजामों के नसीब, जे हुजन कामिल ऐ साहिबे इस्तकामत या खुदा। कल्ब मुझो नूर कर ऐं फैज़ सां भरपूर कर, शैतान दुश्मन दूर कर जै कई अदावत या खुदा। खाक पाए औलिया थी रहा खादिम सदन, तार ही मुझो अकुल ईमा सलामत या खुदा। दिल चवे थी मुस्तफ़ा महबूब मदनी सां मिला, जहीं कई कुल अंबिया जी क़ियादत या खुदा। जे कचायूं था कयूं कर बख्श पंहिंजे करम सां, आहियूं बदकार बुछड़ा कर हिदायत या खुदा। मेहरबानी सां मनाक़िब खेॾ जा मक़बूलियत, जो ॿुधाए थो वलियन जी वदागत या खुदा। आजिज़ाना इल्तजा इदरीस जी मौला अघाए, गुंबदे खज़रा संदी करियां ज़ियारत या खुदा। बलगल उला बिकमालिही कशफत दुजा बिजमालिही, हसनत जमीउ खिसालिही सल्लु अलैहि वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमईन। बिरादरान इस्लाम, वाजिबुल एहतराम मुसलमान भाइरों, दोस्तों, अजीज़ों, बुजुर्गों, रब्बे कायनात अज़्ज़ व जल जे पाक कलाम मुक़द्दस सूरतुल बक़रह जूं इब्तदाई आयतूं अमां प्यारी जमात सगोरी जे साम्हूं तिलावत कयूं आहिनि। यकीनन इन्हनि आयतुनि जे अंदरि तक़वा जो बि ज़िक्र आहे त साॻे वक़्तु हिदायत जो बि ज़िक्र आहे। अल्लाह ताला पंहिंजे कलाम मुक़द्दस जे इब्तदाई सूरतुल बक़रह जी इब्तदा जे अंदरि, शुरूआत जे अंदरि मरहलेवार तरतीब क़ुरान पाक जी में खणी ॿियो नंबर सूरत आहे। पर सूरतुल फ़ातिहा जेका सूरत बि आहे त हिक तरह सां दुआ या सूरत आहे। उन लिहाज़ सां हिन सूरतुल बक़रह जे इब्तदाई ॿिनि आयतुनि में अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात
इंसान जे उन अज़मत रिफ़अत बुलंदी ऐं बालाई जो बयान फरमायो आहे त इंसान कहिड़ियुनि ॻाल्हियुनि में कामयाब थी सघे थो। उहे हक़ीक़ी घस ऐं पेचरा जेके पाक परवरदिगार असां ऐं अव्हां खे सम्झाया। अल्लाह तबारक व तआला जल्ल शानुहु मन वालहु पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस क़ुरान करीम फ़ुरक़ान अज़ीम जी सूरतुल बक़रा जी इब्तिदाई आयत रब्बे कायनात फरमायो अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम ही लफ्ज़ हुरूफ़ मुक़त्तिआत चया वेंदा आहिनि। क़ुरान करीम में अहिड़ा लफ़्ज़ 29 आहिनि ऐं 29 सूरतुनि जी शुरू में आयल आहिनि। ही लफ़्ज़ आयात मुतशब्बिहात वांगुरु आहिनि ऐं उन्हनि जी माना अल्लाह ताला ई ॼाणण वारो आहे ऐं उन्हनि ते ईमान आणणु फ़र्ज़ आहे ऐं माना जी तलाश करण का ज़रूरी नाहे। छो त जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैह ऐं केतिरनि मुफ़स्सिरनि इहा साॻी ॻाल्हि कई आहे त इन्हनि लफ़्ज़नि जी माना अल्लाह तबारक व तआला जी ज़ाते बाबरकात खे इल्मु आहे। हिकु ॻाल्हाइण वारो ॼाणे ऐं ॿियो जंहिंसां ॻाल्हाए रहियो आहे उहो आका महबूब नबी जंहिंखे पंहिंजे तरफ़ खां ता कयल उन इल्म जे ज़रिए ॼाण ता कयईं। ही रब्बे काइनात जे कारसाज़ीअ जो राज़ ऐं न्याज़ वारो मरहलो आहे जंहिंखे अल्लाह ऐं अल्लाह जो हबीब ॼाणनि था। अॻिते अल्लाह ताला इरशाद फरमायो ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन। अल्लाह ताला फरमाए रहियो आहे कि हिकु अहिड़ो किताब आहे जंहिंमें को बि रेब यानी को बि शक न आहे, न लफ़्ज़ जो शक आहे, न एराब जो शक आहे, न सूरतुनि जो शक आहे, न आयतुनि जो शक आहे, न कलाम इलाही जे तरतीब जो शक आहे, न इल्हाम ख़ुदाबंदी जे कंहिं हुक्म जो शक आहे। छो त ही उहो किताब आहे जंहिं जे अंदरि कंहिं बि क़िस्म जो शक वहम गुमान न आहे। ही रब्बे काइनात जे तरफ़ खां नाज़िल कयल उहो इल्हामी किताब आहे जेको काइनात जे सभिनी किताबनि जो सरदार आहे। क़ुरान थो इंसान जी अज़मत खे वधाए, क़ुरान थो अल्लाह सां बंदनि खे मिलाए। क़ुरान खे क़ुरान में रब नूर सॼो आहे, इंसान ज़ात वास्ते दस्तूर सॼो आहे। क़ुरान खे हीअं साण हंडायो त मज़ो आहे, क़ुरान खे सीने सां लॻायो त मज़ो आहे। ही उहो अल्लाह जो कलाम आहे, अल्लाह जो क़ुरान करीम आहे जंहिं में रब्बुल आलमीन फरमायो ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन। हिकु अहिड़ो किताब आहे जंहिंमें को बि रैब शक न आहे ऐं उन्हीअ में मुत्तक़ीन जे लाइ यानी अल्लाह ताला खां ड्रिजंदड़नि, ख़ौफ़ रखंदड़नि, परहेज़गारनि, फर्मा बरदारनि, ख़ुदा तरसनि ऐं गुनाहनि खां बचंदड़नि जे लाइ हिदायत आहे। हाणे आम तौर चवंदासीं हिदायत सभिनी लाइ आहे, पर अल्लाह जो क़ुरान यकीनन हिदायत सभिनी जे लाइ आहे। पर हिदायत हासिल कंहिंखे थींदी, मिलंदी कंहिंखे, उन्हीअ जे लाइ मुफ़स्सिर फरमाइनि था जेके अल्लाह जी ज़ात खां ड्रिजण वारा हूंदा, ख़ौफ़े ख़ुदा रखण वारा हूंदा, परहेज़गारी अख़्तियार करण वारा हूंदा, अल्लाह जा फर्मा बरदार हूंदा, ख़ुदा तरस ऐं गुनाहनि खां बचण वारा हूंदा। हिन में लफ़्ज़ आयो हुदल लिल मुत्तक़ीन, तक़वा
छो त अल्लाह से फरमायो है मुत्तकिन जे लाइ हिदायत आहे। दोस्तो अलिफ लाम मीम खां पोइ अल्लाह ताला यकदम पंहिंजे किताब क़ुरान करीम खे हिकु अहिड़ो किताब करार ॾिनो जंहिंमें शक जी का भी गुंजाइश न आहे। उहो हर ऐब खां हर लग़्ज़श खां पाक आहे। उन खां पोइ अल्लाह ताला फरमायो त ही किताब जहीं किताब जे अंदर हिदायत मुत्तकिन जे लाइ आहे, जन जूं पोइ ईंदड़ आयतुनि में वसफ़ूं बयान कयूं। अल्लाह साईं तक़वा आम बुज़ुर्गान दीन उलमा खां मां ॿुधो आहे, हर को चवंदो बाबा तक़वा अख़्तियार कयो। तक़वा कहिड़ी शइ आहे? दोस्ताने गिरामी, तक़वा लफ़्ज़ जी माना आहे नफ़्स खे उन शइ खां बचाइण जंहिंखां उनखे अंदेशो हुजे। हिक भेरे हज़रत सैयदना फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत उबई बिन कअब रज़ी अल्लाह ताला अन्हु खां तक़वा जे लाइ सवाल कयो। हज़रत उबई बिन कअब रज़ी अल्लाह ताला अन्हु जवाब ॾिनो, ओ सुहिणा फारूक आज़म, तूं यानी हज़रत उमर कॾहिं कंडन वारे रस्ते ते यानी झंग मां गुज़रियो आहे? हज़रत फारूक आज़म जवाब ॾिनो त हा। हज़रत उबई बिन कअब रज़ी अल्लाह ताला अन्हु चयुसि त ॿुध, पोइ तो छा कयो? जॾहिं कंडन वारे रस्ते तां उन झंग मां गुज़रे त तो छा कयो? हज़रत सैयदना अमीरुल मोमिनीन फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत उबई बिन कअब खे जवाब थो ॾे, मां पंहिंजे कपिड़नि खे संभाले हलियुसि। किथे मुंहिंजा कपिड़ा कंहिं कंडनि में कंहिं डिंघरीअ में फासी न पवनि। यानी निहायत एहतियात वारे तरीक़े सां गुज़रंदो आहियां। जॾहिं अहिड़े रस्ते सां ईंदो आहियां, मुंहिंजे महबूब जे सहाबी हज़रत उबई बिन कअब सैयदना फारूक आज़म खे ॿुधायो त इहा ई त तक़वा आहे। यानी अव्हां नंढनि वॾनि गुनाहनि खां पाण खे बचाए हलो, इहा ई तक़वा। कंडन वारे झंग मां गुज़रण वारो तौर तरीक़ो इस्तेमालु कयो। उन करे जो नंढनि गुनाहनि खे बि नंढो ऐं मामूली न सम्झो, छो त पहाड़ हमेशह पत्थरनि मां ठहंदा आहिनि। नंढड़ियूं पथरियूं वॾा पत्थर गॾु थींदा, उन मंझां ई जबल जुड़ंदा आहिनि, उन मंझां ई पहाड़ जोड़िया वेंदा आहिनि। दोस्ताने गिरामी, इमाम तबरी तफ़सीर में लिखनि था, मुत्तकी उहे इंसान आहिनि जेके अल्लाह ताला जे मन कयल शयुनि नाफ़रमाननि खां पाण खे बचाइनि था ऐं जन शयुनि या हुकुमनि खे बजाइण जो हुकुम कयल आहे उन्हनि जी इताअत करण वारा हूंदा आहिनि। इन्हीअ जे करे जेके मासी या मासियत इलाही खां परहेज़ करण वारा आहिनि, परे थियण वारा आहिनि, या गुनाह न छॾे या पंहिंजी झोली या दामन न बचाए, उहो मुत्तकीन आहे। यानी जेको अल्लाह ताला जी बारगाह मां तौबह ताइब बि नथो थिए, जे मुस्लमान आहे त गुनाहनि खां परे रहण जो इरादो ई नथो रखे, उनखे मुत्तकी नथो चइजी सघे। अहिड़ी तरह सां हर उहो शख़्स जेको पंहिंजी ज़ुबान सां इहो चवे ऐं ॻाल्हाए थो जेको अल्लाह ताला पसंदि नथो करे, गिला गार शिकवा ग़ीबत, कंहिंजी दिल आज़ारी करणु, कंहिंखे तकलीफ़ रसाइण, हुकूकुल इबाद जा इहे हक़ अदा नथो करे, अल्लाह ताला जी ज़ात उन में रंजीदा आहे, त इहो बि तक़वा न आहे। छो त मुत्तकी बानो अल्लाह जी रज़ा वास्ते कंहिंखे बि सताईंदो न आहे, कंहिंखे ईज़ाईंदो न आहे। इंसान त इंसान आहे, पर वाट सां वेंदे वेंदे कहीं बेवाजिबी बूटे खे न पटींदो आहे, कहीं वण खे तकलीफ़ न ॾींदो आहे, कहीं जानदार शइ खे न लताड़ींदो आहे, कहीं जानवर खे बेवाजिबी लठ हणी ज़ख़्मी न कंदो आहे, धक न हणंदो आहे। इंसान त इंसान आहे, पर काइनात जी जेका अल्लाह ताला मख़लूक जोड़ी आहे उन ख़ालिक जी मख़लूक सां बहितर रवैये सां पेश अचण, इहा बि तक़वा आहे। दोस्तो, पंहिंजे अखियुनि खे बि तक़वा वारो रखो। भिटाई फरमायो, वठो वञ जवाट, वठो वञ जवाट, कंदुम फेरज केॾहीं, लौणे फेर लपाट, लॻंदी लतीफ़ चए।
यानी तू वञी थो बाज़ार में आहीं, घर में आहीं, रस्ते में आहीं, जंग में आहीं, जिते भी वञी थो अल्लाह ताला तोखे नूर ॾिनो आहे, अखियूं ॾिनियूं आहिनि। इन्हनि अखियुनि खे बेहयाई खां बचाए, इहा बि तक़वा आहे। दोस्तान गिरामी, उन सां गॾोगॾु जेके कन लतारा तोखे ॿुधण जे लाइ ॾिना आहिनि, उन्हनि कननि जे लाइ बि भिटाई पैगाम ॾिनो त इहे गाॾ गा कन विकिणी के ॿिया कन गिन्हेज, जनी साण सुणेज सुपेरियां संदी ॻाल्हि पंहिंजे कननि खे गिला खां बचाए, गारिन खां बचाए, कूड़ ॿुधण खां बचाए, ग़लति गुनाहनि वारियूं ॻाल्हियूं ॿुधण खां बचाए। अल्लाह ताला जंहिं तक़वा जो ज़िक्र कयो आहे तो पंहिंजे कननि खे परहेज़ सां रखियो, यानी अल्लाह ताला जंहिंमें नाराज़ आहे उहे ॻाल्हियूं तूं कननि सां नथो ॿुधी। अल्लाह ताला खे जिन अमलनि खां नफ़रत आहे उहे कम नथो करी, नथो ॿुधी, इहा बि तुंहिंजी तक़वा आहे। उन खां पोइ कंहिंखे हथ जे ज़रिए ईज़ा न ॾे, पंहिंजे हथ जे ज़रिए कंहिंखे सतायनि, जंहिंखां अल्लाह ताला नाख़ुश या नाराज़ थिए। पंहिंजे हथनि जो इस्तेमालु अल्लाह ताला जे ख़ौफ़ में रहंदे कॾहिं ग़लति न कर। कहीं यतीम खे न सताए, पाड़े वारे खे न सताए, मज़लूम खे न सताए, मिसकीन खे न सताए। तुंहिंजे हथनि जो को बि सतायल न हुजे, इहा ई तक़वा, इहो ई ख़ौफ़ ख़ुदा खे त तुंहिंजे हथ जे अखां बि को बि इंसान ईज़ायल न हुजे। उन खां पोइ अल्लाह ताला जा बानणा ॿुधाइनि था त तक़वा जे अंदरि तूं जेॾे वञी रहियो आहे, पेर खणी वञी रहियो आहे, कदम खणी वञी रहियो आहे, जेका राह रस्तो वठी वञी रहियो आहे ओॾां पहिरें पंधु वञी रहियो आहे, पर उहो तुंहिंजो पंधु अल्लाह ताला जी रज़ा जे लाइ आहे। जेकॾहिं अल्लाह जी रज़ा जे लाइ न आहे, कहीं हराम कम जे इरादे सां वञी रहियो आहे, चोरी चकारी जे इरादे सां वञी रहियो आहे, कंहिं जी दिलि आज़ारी करण जे इरादे सां वञी रहियो आहे, त पंहिंजे पेरनि खे रोक, पंहिंजे पेरनि खे झल, इहो बि तक़वा में शामिल आहे। दोस्तो, यकीनन अहिड़ो शख़्स तक़वा वारो न आहे जेको पंहिंजे हथनि जे ज़रिए इंसान खे ईज़ाए, पंहिंजूं अखियूं नेण ग़लति कमनि निगाहुनि में इस्तेमालु करे, पंहिंजा हथ पेर गुनाहनि में इस्तेमालु करे, ऐं ज़ुबान सां कंहिंखे तकलीफ़ रसाए, इहा बि तक़वा न आहे। तक़वा इहो अमल आहे त पंहिंजा नेण नंग ग़ैर मुहर्रम न निहार, पंहिंजे हथनि सां कंहिंखे न सताए, पंहिंजा कदम कंहिं ग़लति गुनाहनि जे इरादे सां न खण, कननि सां का गार गिला गुनाह ग़लति कलाम न ॿुध, इहा तुंहिंजी तक़वा आहे। यादि रखो त क़ुर करीम में अल्लाह ताला सारी इंसानियत खे तक़वा जो हुकुम ॾिनो आहे, जंहिं जे अंदरि समूरा नबी यानी हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी करे मुंहिंजे आका नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं जेके नबी आया उन्हनि खे त हुकुम आहे शहीद, सिद्दीक, सुअदा, शुहदा, वली, अबदाल, औताद, अबरार, नुक़बा, नुजबा, जमी सिलसिलनि जा पीराने किबार, हत्ता के आम इंसान, हर उन इंसान जंहिं अल्लाह ताला जे वहदानियत जो इक़रार कयो आहे, जंहिं आका नबी करीम जी ज़ात ते कलमो पढ़ियो आहे, अल्लाह ताला उन्हनि सभिनी असां मुस्लमाननि खे तक़वा जो हुकुम ॾिनो आहे। ख़ुदि मुंहिंजे आका नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ऐं उन्हनि जा अहल बैत घर वारियूं उहे सभई उन साॻे हुक्म में शामिल आहिनि। मुंहिंजे आका नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे हर ख़ुतबे में हमेशह 4 दफ़ा
तकवा जो हुक्म फरमाईंदा हा, तकवा वारियूं आयतूं तिलावत कंदा हा, पाण खे सहाबन खे कसरत सां वसीयत कंदा हा। सहाबो इत्तकुल्ला, तकवा अख्तियार कयो, अल्लाह जी ज़ात खां डिजो, छो त ख़ौफ़े ख़ुदा हूंदो त उन में ई कामयाबी ऐं कामरानी आहे। दोस्तान गिरामी, हाणे उहा तकवा, आख़िर तकवा अख्तियार करण सां उन जी मंज़िल कहिड़ी आहे, क़द्र कहिड़ा आहिनि, मंज़िल छा आहे? सभ खां पहिरीं नेकी ऐं चङा कम सिर्फ़ मुत्तक़िन जा क़बूल कया वेंदा आहिनि। हिकिड़ो माण्हू आहे, व्याज वठी उन व्याज जे पैसनि मां ख़ैरात करे त क़बूल न थींदी। हिकिड़ो माण्हू रुश्वत वठी उन मां मिसकीननि खे उघाड़नि खे ढकाए क़बूल न आहे। पर हिकिड़ो माण्हू आहे जेको हक़ हलाल जो पोरियो करण वारो आहे, ख़ौफ़े ख़ुदा रखण वारो आहे, 8 आना 4 आना रुपयो कंहिं मिसकीन फ़क़ीर खे मदद जे लाइ ॾिनई, अल्लाह करीम हुन जे बदिले में हिन रुपयो ख़ैरात करण वारे खे वधीक अजुर ॾींदो। उन सां गॾोगॾु इबादत जो मक़सद बि तकवा आहे। हिदायत मुत्तक़िन खे नसीब थींदी आहे। बेहतर ज़ादे राह तकवा वारी आहे ऐं बहितरीन लिबास तकवा वारो आहे। उहो लिबास न पुराणो थींदो आहे, न ख़तमु थींदो आहे। उहो लिबास क़ल्ब ऐं रूह जी सूंह आहे। जेको तकवा अख्तियार करण वारो हूंदो आहे, उन जी दिलि बि कॾहिं मेरी न थींदी आहे, उन जे रूह खे कॾहिं बि तकलीफ़ न ईंदी आहे। दोस्तान गिरामी, उन खां पोइ तवंगरी ऐं सिहत तकवा सां मशरूत आहिनि। जेकॾहिं तूं तवंगरी चाहीं थो तॾहिं बि तकवा अख्तियार कर, जे सिहत चाहीं थो तॾहिं बि मुत्तक़ी तकवा वारो बणिज। किरोना वायरस, असां वटि किरोड़ा वायरस पिया हलनि, उन्हनि खां डपु कोन्हे। हिकिड़ो किरोना वायरस आयो आहे, ख़तरो पैदा थी वियो आहे, वारोड़े वारो माण्हू पिया मरनि। अल्लाह क़ुरान में 1400 साल पहिरियां चई छॾियो आहे, बंदा तकवा अख्तियार कर। तकवा छा आहे? ईमान जो अधु सफ़ाई आहे। असां सफ़ाई रखूं कोन, तकवा अख्तियार कयूं त इहे अज़ाब, इहे वायरस मुस्लमान तोड़े वेझो ई न ईंदा। हींअर सेहतमंद डॉक्टर माहिर सिहत जा छा था चवनि? हथ बार बार धो, मास्क पाइण, बूथाड़ो बूथ ते चाढ़ण जी का ज़रूरत कान्हे का, अवां हथ बार बार धो। पर जेको इंसान नमाज़ी आहे, मुत्तक़ी आहे, परहेज़गार आहे, उहो त हर वक़्तु बावुज़ू रहंदो, वुज़ू टुटंदो वरी वुज़ू कंदो। जेको माण्हू 5 वक़्त नमाज़ लाइ वुज़ू करे थो, आम ज़िंदगी जे रोज़मर्रा में बावुज़ू रहे थो, इहे वायरस उन जे वेझो ई न ईंदा। इहो कुदरती अज़ाब ऐं ॾमर आहे, उन्हनि जे मथां ईंदो जेके अल्लाह ताला जे ख़ौफ़ खां परे ऐं ख़ुदा खां डिॼण वारा न आहिनि। चाइना ख़ुदि हींअर परेशान आहे। चाइनीज़ दोस्त उते रहे थो, उन चयोसीं हींअर चाइना जा माण्हू वुज़ू पिया सिखनि। मुस्लमाननि खे चवनि था असीं वुज़ू सेखारियो, तव्हां वुज़ू कीअं कंदा आहियो? त जीअं असां बार बार वुज़ू कयूं ऐं अहिड़े ख़तरनाक मर्ज़ खां बची सघूं। ऐं मुस्लमान तोखे त अल्लाह ताला उहा नेमत नसीब करे छॾी आहे। जेकॾहिं तूं पाण अख्तियार नथो करीं त पोइ किरोना वायरस जो शिकार ज़रूरु थींदे, छो त असां पाण उन सेहतमंद ज़िंदगीअ जे उसूलनि खे विसारे चुका आहियूं। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त पंहिंजो ताम या खाधो सिर्फ़ मुत्तक़िन खे खारायो। ऐं असीं दावत कंदासीं, बज़ाहिर वॾो माण्हू आहे, वॾे माण्हू जो पुटु आहे, अमीर आहे, तुजार आहे, भली उहो हराम खाए, शराब जा शीशा छो न दावत में खणी अचे, उन खे दावत खाराईंदे असां फ़ख़ुरु कंदा आहियूं। पर हिकिड़ो माण्हू 5 ई वक़्त निमाज़ी आहे, मिसकीन आहे, ग़रीब आहे, पचड़े वाल आहे, उन ग़रीब खे ख़ुशीअ जे काज में शामिल करण जे लाइ तयारु न हूंदा आहिनि। अल्लाह जो क़ुरान थो चए तकवा वारा हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अहमद इब्न माजा हाकिम इमाम ज़हबी जी बयान कयल हदीस थो तव्हांखे ॿुधायां। मुंहिंजे आका फरमायो तवंगरी ऐं सिहत तकवा में अथव। ऐं जेको खाधो खारायो था, अहमद ऐं अबू दाऊद जी रिवायत कयल हदीस आहे, मुंहिंजे आका फरमायो हो मुत्तक़िन खे खारायो, निमाज़िन खे खारायो, जेके ख़ौफ़े ख़ुदा रखण वारा आहिनि।
जेके हमेशह तकवा में रहण वारा आहिनि ऐं तकवा तमामु वॾो ऐं अज़मत वारो कमु आहे। अल्लाह ताला क़ुर करीम जे अंदरि बयानु फ़रमायो आहे तकवा जूं बरकतूं। तकवा वारो इंसान, उन तकवा वारे इंसान जी अल्लाह ताला वटि बज़ाते ख़ुदि इज़्ज़त ऐं तकरीम आहे। तकवा जे समरात में अल्लाह ताला ऐं रसूलुल्लाह जी दोस्ती नसीब थींदी आहे। तकवा वारो इंसान महबूब इलाही बणिजी वेंदो आहे। अल्लाह ताला जी ख़ासि रहमत जो हक़दार बणिजी वेंदो आहे। फ़ुरक़ान ऐं नूर उनखे नसीब थींदो आहे। गुनाहनि जी माफ़ी उनखे मिलंदी आहे। उनखां सवाइ दुश्मन जे मकर खां बचा ऐं ग़म खां निजात मिलंदी आहे। अल्लाह ताला साहिब तकवा खे उतां रिज़्क़ ॾींदो आहे जितां उनखे ख़्वाब ऐं ख़्याल गुमान में बि न हूंदो आहे। अल्लाह ताला मुत्तकी जो हर कमु आसान कंदो आहे, छो त कामयाबी ऐं कामरानी सां ई इंसान सरफराज़ थींदो आहे। ऐं मुत्तकी जे औलाद जी हिफ़ाज़त बि अल्लाह ताला फ़रमाईंदो सूरह निसाअ जी 99 आयत ऐं सूरह कहफ़ जी 82 आयत पढ़ी ॾिसो। अल्लाह तबारक व तआला उन मुत्तकी जे औलाद बचड़नि माल जान जी पाण हिफ़ाज़त कंदो आहे। अल्लाह ताला मुत्तकी जा कन ऐं अखियूं थी वेंदो आहे। अल्लाह ताला मुत्तकी जी दुआ क़बूल फ़रमाईंदो आहे। रब काइनात मुत्तकिन खे हक़ ऐं बातिल जे तमीज़ जी तौफ़ीक़ इनायत कंदो आहे। उन्हनि जी दिलि खे मुनवर ऐं सीने खे कुशादो कंदो आहे। इल्म ऐं मरिफ़त में वाधारो कंदो आहे ऐं आसमान मां उन मुत्तकी जे लाइ बरकत रहमत जा दरवाज़ा खोले छॾींदो आहे। ऐं सभ खां आला त जहन्नम खां निजात नसीब कंदो आहे ऐं उन मुत्तकी खे अल्लाह ताला जन्नत जो वारिस बणाए छॾींदो आहे। हुदल लिल मुत्तक़ीन हिकिड़ी आयत। तकवा यकीनन मां सम्झी विया तकवा कहिड़ी शइ आहे। हुदल लिल हिदायत जी ॻाल्हि अल्लाह साईं फ़रमाए थो। क़ुरान मजीद ऐं फ़ुरक़ान हमीद जो हिदायत जो किताब हुअण जो मक़सदु या माना इहा आहे त हीअ किताब अव्वल खां आख़िर ताईं सभिनी इंसाननि लाइ हिदायत रहनुमाई जो मर्कज़ ऐं महवर आहे। ऐं हीअ किताब अल्लाह ताला ताईं पहुचण जो रस्तो आहे, राह ॾेखारींदड़ आहे, ज़िंदगी जे वरनि वकड़नि ऐं ताग़ूती निज़ामनि खां बचाइण वारो आहे, सिधो ऐं अमन वारो रस्तो ॾेखारण वारो हीअ किताब आहे। हिन आसमान जे छित हेठि ही अकेलो किताब आहे। हिदायत वारनि अक़ीदनि ऐं अफ़कारनि, अख़लाक़ ऐं समूरनि दुनियावी मामलनि, भलियुनि ख़सलतुनि ऐं आला अमलनि जे बारे में सही नुक़्ते नज़र पेश करण वारो हीअ किताब आहे। जंहिं इंसान उन जी रोशनीअ में राह हक़ ते हली मंज़िल मक़सूद ते पहुचण में कामयाब थिए ऐं ॿियनि लफ़्ज़नि में इंसान हिन आर्ज़ी दुनिया जे इम्तिहान में पास थी आलम बरज़ख़ ऐं आख़िरत में सुरख़ुरो थिए। क़ुरान करीम जे हिन आयत में हुदल लिल मुत्तक़ीन सां गॾोगॾु ॿियनि आयत में अल्लाह ताला हुदल लिन्नास बि फ़रमायो आहे। क़ुरान जे ॿुधायल हिदायत वारे तौर तरीक़े मां उहे फ़ाइदो वठी सघंदा जिन खे अल्लाह ताला जी पैदाइशी अता कयल फितरत सलीम जे करे पंहिंजे ख़ालिक जी दिलि में अज़मत ऐं अज़ाब जो ख़ौफ़ हूंदो। अहिड़ी फितरी सलाहियत खे तक़वा तबीर कयो वियो आहे। इहा इंसान में पैदाइशी तरह विधी वई आहे। फ़अल्हमहा फ़ुजूरहा व तक़वाहा, यानी असां इंसान खे बुराईअ खां बचण ऐं परहेज़गारी करण या परहेज़गार ऐं ख़ुदा तरस थियण जी सम्झ ॾिनी। अबा हिन दौर में आहे को अहिड़ो माण्हू जेको चवे त निमाज़ जी मूंखे ख़बर नाहे, अहिड़ो इंसानु आहे जेको चवे त इस्लाम जी मूंखे ख़बर नाहे। चवे थो मां कलमे गो आहियां, मुस्लमान आहियां, कलमो पढ़ां थो, कलमो त पढ़ियई पर कलमे पढ़ण जो मक़सदु हासिल न कई। अल्लाह साईं हुदल लिल मुत्तक़ीन फ़अल्हमहा फ़ुजूरहा व तक़वाहा, इहो क़ुरान करीम जे अंदरि सूरह शम्स जे अंदरि अल्लाह ताला वाज़े ॿुधाए छॾियो त असां इंसान खे बुराईअ खां बचण, छो त बुरे रस्ते ते हलंदो त इहो उन जे लाइ नुक़सानु आहे। व अल्लाह ताला चयो हलाल खाओ, हराम खां बचो, ऐं असां हराम खाईंदासीं त पोइ असांजो नुक़सानु आहे। हमेशह साइंसदान जेका मशीन ईजाद कंदो आहे त
तो उन मशीन जा फ़ाइदा ॿुधाईंदो आहे, नुक़सान ॿुधाईंदो आहे। बाबा ही 220 वोल्टेज ते हलण वारी आहे, हिन खे जेकॾहिं वोल्टेज वधीक मिलंदा त ही मशीन सड़ी वेंदी। हिन खे अवां 2 कलाक इस्तेमालु करे सघो था, वरी 2 कलाक छॾे ॾियो, जेकॾहिं लगातार हलाईंदो तॾहिं बि सड़ी वेंदी। उन मशीन ठाहींदड़ आम साइंसदान उन मशीन ठाहिण, हलाइण, इस्तेमालु करण जा उसूल ॿुधाया। जेको ख़ालिक आहे, मालिक आहे, रब आहे, जंहिं रब इंसान खे अशरफुल मखलूकात बणाए हिन दुनिया में मोकिलियो, उहो ख़ालिक थो चवे मुंहिंजा बंदा तूं परहेज़गार थी रह, परहेज़गारी अख़्तियार कंदे कॾहिं बि नुक़सान में न वेंदे। अल्लाह ताला उन बंदे खे ज़िंदगी गुज़ारण जा तरीक़ा सेखारिया त हे बंदा बुराईअ खां बच ऐं परहेज़गार बणिजी रह, ख़ुदा तरस थी रह, छो त मूं अल्लाह तोखे ख़ुदा तरसीअ जी शनास ॾिनी आहे। हाणे तूं शैतान वारी राह वठी ज़ालिम वारो किरदारु अदा करीं थो। तोखे मूं सिधे रस्ते हलण जी हिदायत ॾिनी आहे, तूं वञी चोरियूं करीं थो, धाड़ा हणी थो, फुरूं करीं थो, ग़लति रस्ते ते वञी थो। मूं अल्लाह तोखे ग़लति राह न ॾेखारी आहे। जे तूं ग़लति रस्ते सां वेंदे, सिधो रोड छॾे कच में लहंदे, त तुंहिंजी गाॾी जेका हलण वारी सिधे रस्ते ते आहे, कच में टायर पंचर थींदो, गाॾीअ खे नुक़सानु थींदो, इंजन फेल थींदी। अल्लाह ताला दुनिया जे अंदरि इहे मिसाल क़ाइमु करे असांजे अक़ुल ऐं शऊर जी रहनुमाई कई आहे त दुनिया वारा इंसान तूं दुनियादारनि जे चवण ते त लॻी थो, पर मूं अल्लाह तोखे हिदायत जो रस्तो ॾिनो आहे, उन ते छो नथो हले? अल्लाह ताला चयो त ही शयूं अव्हां जे लाइ हलाल आहिनि, हलाल करे खाओ। असां उन्हनि हलाल शयुनि खे छॾे हराम जी तरफ़ हलिया वियासीं। अल्लाह ताला फरमायो ही तव्हां जे लाइ सिरात मुस्तक़ीम आहे, सिधी वाट आहे। उन सिधी वाट खे छॾे असां ग़लति रस्तो अख़्तियार कयो। असीं मुस्लमान आहियूं, कलमे गो आहियूं, कलमो पढ़ियो आहे, पर मुस्लमानो असां कॾहिं इन ॻाल्हि खे महसूसु कयो आहे त ईमान कहिड़ी शइ आहे? मुंहिंजे आका मदीने वारे मीर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो, ए इंसानो अमी अशरफुल मखलूकात आहियो, अल्लाह ताला अव्हां खे आलम इंसानियत जे अंदरि वॾो एज़ाज़ ॾिनो आहे। जेकॾहिं अव्हां ज़िंदगी गुज़ारण जा उसूल चाहियो था, अव्हां जो अधु ईमान अव्हां जे जिस्म जी सफ़ाई आहे। सफ़ाई अधु ईमान जो आहे। हिकिड़ो माण्हू मेरा कपिड़ा, गंदा कपिड़ा अची निमाज़ पढ़े, उन खे मुकमल ईमान वारो न चइबो, छो त अधु ईमान जो सफ़ाई आहे। ऐं असां इदारनि ते, हुकूमत ते तनक़ीद करण जे लाइ त ॾाढा फेसबुकी दानिश्वर आहियूं, पर असां कॾहिं पाण सोचियो आहे त उहो गंद किचिरो जेको असांजे दरवाज़े ते पियो आहे, असां पंहिंजे दर खे साफ़ नथा करे सघूं, शहर जे सफ़ाईअ जी दावा ॻाल्हि कीअं था कयूं? जेकॾहिं हर इंसान पंहिंजे जिस्म खां शुरूआत करे, जिस्म साफ़ रखे, बचड़नि में सफ़ाई रखे, घर जी सफ़ाई रखे, सफ़ाईअ जा इंतज़ामात इंसान कंद, मां सम्झां थो त ही सफ़ाई वारो खातो ई न हुजे। उन अव्हां खे न चयो आहे त तव्हां किचिरो किचिरेदान रखियल आहिनि उन में उछलायो, या उहो किचिरे जी डॿी तव्हां रोड ते फिटी करे छॾियो। इन में खातेदार या अमलदार न, उहो इंसान ख़ुदि मुलवस आहे। ऐं उन खां पोइ उन जा जेके नुक़सानात थियनि था, उहे इंसानियत जे अंदरि बदबू फैलाइनि था, ऐं उन मां केतिरियूं बीमारियूं जनम वठनि थियूं। अधु ईमान जो सफ़ाई। असां पंहिंजे घर खे, पंहिंजे महले खे, पंहिंजे पाड़े खे साफ़ रखण जा ज़िम्मेदार आहियूं। जेकॾहिं हर इंसान इहा ॻाल्हि सम्झी वञे न त ईमान जो अधु सफ़ाई आहे, ऐं असीं मुआशिरे खे साफ़ सुथरो न रखियो आहे, तॾहिं त कोरोना वायरस जहिड़ा अज़ाब असां ते अचनि पिया। अल्लाह जे महबूब चयो सफ़ाई सुथराई इख़्तियार कयो, हराम न खाओ, हिलाल जी तमीज़ रखो, कंहिंखे सतायो न, कंहिंखे ईज़ायो न, ज़ुबान जे ज़रिए, हथ जे ज़रिए, क़दम जे ज़रिए, ताक़त जे ज़रिए कंहिंखे सतायो न। असां उन ते अमल कोन कयो, पोइ इहो कुदरती अज़ाब, कुदरती ॾमर आहे। दोस्तो, अॼु बि सिराते मुस्तक़ीम वारी राह जेका 1400 साल पहिरियां मुंहिंजे आका मदीने वारे मीर खे अल्लाह ताला ॿुधाए छॾी हुई, उन राह ते हलंदे असीं अॼु बि बीमारियुनि खां बचणु चाहियूं था। पहिरियां पहिरियां हे मुस्लमान
जिस्म जी पंहिंजे घर जी सेहतमंदी सां सफ़ाई जो ख़्यालु कर। इहो अज़्म कयो त असां पंहिंजे जिस्म खे साफ़ रखंदासीं। साफ़ कीअं रखंदो? 5 वक़्त जेको माण्हू बावुज़ू रहंदो, बार बार वुज़ू कंदो। डॉक्टर चवंदा हथ किरोना जे ख़ौफ़ खां हथ धोई थो, अल्लाह हिदायत ॾेई अल्लाह जे ख़ौफ़ खां वुज़ू करे निमाज़ नथो पढ़ी। वायरस जे डप खां असीं हथ धोऊं था, पर हुज़ूर जी सुन्नत सम्झी कॾहिं खाधो खाइण खां पहिरीं असां हथ धोता आहिनि। आका नबी करीम जेको असांखे रस्तो ॿुधायो आहे, उन में सवाब बि आहे त असांजे ईमान जो हिसो फ़ाइदो सिहत बि आहे त असां सिहतमंद निज़ाम क़ाइमु करे सघूं था। उन जा ज़िम्मेदार ख़ुदि आहियूं। सभ खां पहिरीं सिहतमंद मुआशिरो। असांजा मुर्शिद मुरबी सजन साईं जन बार बार ताक़ीद कंदा आहिनि, पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखो, सिहत जो ख़्यालु रखो। सिहतमंद इंसानु रहंदो त उन में ई सभु कुझु बहितरी ऐं भलाई आहे। अल्लाह ताला असां मांखे हिदायत नसीब करे ऐं अल्लाह ताला असांखे तक़वा अख़्तियार करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। किरोना वायरस का शइ कान्हे, डिॼो न। ख़ुदा जो किरोना जन वटि न आहे, उहे बि त मरनि था न। मरणो त आहे न, ज़रूरी आहे छा असां किरोना जे ज़रिए मौत अचे? इज़राइल त हूअं बि अचे थो, हादसे जी सूरत में माण्हू मरे थो, बीमारी ॿी जी सूरत में मरे थो। इंसान खे मरणो आहे, पर उन मरण जी तयारी असांखे पंहिंजे जिस्म जी सफ़ाई, घर जी सफ़ाई, मोहल्ले जी सफ़ाई, पाड़े जी सफ़ाई, उन खां पोइ शहर ऐं इलाइक़े जी अधु ईमान जो सिहत खाते खे ऐं इदारनि खे खपे त पहिरियां पंहिंजे माहौल जे सिहतमंद माहौल पैदा कनि। उन खां पोइ माण्हुनि खे भली वैक्सीनूं ॾियनि, इलाज कनि। जेकॾहिं मुआशिरो सिहतमंद हूंदो त तव्हांजे वैक्सीन इंजेक्शन जी ज़रूरत ई कोन पवंदी। अल्लाह ताला असांखे हिदायत जी तौफ़ीक़ ॾिए। ऐं जेको किरोना वायरस ऐं ॿियनि मुसीबतुनि जी सूरत में अज़ाब आहे, रब्बुल आलमीन शल उहो महबूब मदीने वारे आका जे सदके असां तां टारे। हर मुसलमान सां गॾोगॾु दुआ आहे अल्लाह ताला हर इंसान खे महफ़ूज़ फ़रमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतन व फ़िल आख़िरति हसनतन सल्लल्लाहु तआला अला नबी सय्यिदिना अजमईन बिरहमतिक या